राजेश मूणत के अगुवाई म बिल म बढ़ोतरी के विरोध करत रैली निकाल के बिजली दफ्तर पहुंचिस भाजपाई। रायपुर के गुढ़ियारी स्थित बिजली दफ्तर के करिन घेराव। बैरिकेड अउ मेन गेट टोरत दफ्तर के भीतर हुइन दाखिल। मूणत कहिस, ये जनता के हे गुस्सा। अंबिकापुर उदयपुर थाना क्षेत्र अंतर्गत कोसाबाड़ी नर्सरी म 65 वर्षीय महिला के लाश मिले के मामला म सरगुजा एसपी करिस बड़का खुलासा। महिला के शव जले नइ रहिस, भूख से होइस मौत। बिफैया अगरिया के रूप म करे गए हे मृतका के पहचान। रायगढ़ कोतरा रोड थाना क्षेत्र के जोरापाली गांव म तेज रफ्तार बस के टक्कर ले बाइक सवार युवक के होइस मौत। गुस्साए ग्रामीण सड़क म लाश रख मुआवजा के मांग ल लेके करिन चक्का जाम। नवनिर्मित जिला सारंगढ़ बिलाईगढ़ के बिलाईगढ़ स्थित सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म इलाज ल लेके हंगामा करइया युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। पुलिस के साथ घलो करे रहिस झूमा झटकी। कोरबा के हरदी बाजार क्षेत्र म होए हादसा म सरकारी स्कूल के चतुर्थ श्रेणी कर्मचारी 52 वर्षीय टीकाराम पटेल के होइस दर्दनाक मौत। स्कूल से लौटत बेरा मुख्य मार्ग म ट्रेलर के चपेट म आए ले होइस मौत। हादसा के बाद ट्रेलर चालक हो गए हे फरार। बिलासपुर के कोटा म रेलवे ट्रैक पार करत बेरा ट्रेन के चपेट म आए ले पिता पुत्र के होइस मौत, जबकि बाल बाल बांचिस मां। कोटा बाजार ले सामान खरीदी कर लहुटत रहिन घर। रायपुर नगर निगम बड़का कार्रवाई करत वीआईपी रोड स्थित ग्वाला रेस्टोरेंट अउ साहू होटल ल करिस सील, जेखर बाद होटल संचालक ह मिट्टी तेल डाल के आत्महत्या करे के दिहिस धमकी। कार्रवाई के दौरान व्यापारी अधिकारी के बीच होए रहिस विवाद। भिलाई म 3 दिन पहिली निर्माणाधीन कुम्हारी फ्लाईओवर से गिर के पति पत्नी के मौत मामला म दुर्ग पुलिस फ्लाईओवर बनइया एजेंसी के प्रोजेक्ट मैनेजर पीयूष पाढ़ी ल करिस गिरफ्तार। निर्माण के दौरान तमाम सुरक्षा के जरूरी उपाय करे म प्रोजेक्ट एजेंसी कति ले होए रहिस चूक। बस्तर केशकाल थाना क्षेत्र के ग्राम सिंघनपुर के कुआं म युवक के मिलिस लाश। ग्राम सिंघनपुर निवासी युवक अउ कुछ लोगन आवरी के जंगल म खेलत रहिन ताश। बाइक ल अपन पास आत देख भागे के कोशिश म कुआं म गिरिस युवक। खोजबीन म दूसर दिन मिलिस मृत।